नेपाः च्यानल स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजुपिन्त दुनुगलंनिसें ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना जि सुशील शाही। छिसं स्वयाच्वनादीगु थ्व ज्याझ्वः खः सेलेब्स टक टाइम। प्रत्येक बुधबार बहनिसिया 8 बजे वइगु थुगु ज्याझ्वःसं जिमिसं नेपाल भाषा ख्यः, खेलकुद ख्यः व थीथी मनोरञ्जनया ख्यलय् थःगु नां जाय्कादी धुंकूपिं थीथी व्यक्तित्वपिं नापंगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वनागु खः। थथे हे थौंया थुगु ज्याझ्वःसं नं जिमिसं थन स्टुडियोलय् खँल्हाबल्हाया निंतिं छम्ह लोकंह्वाःम्ह कलाकार भाजुयात ब्वनागु दु। वय्कःया विषयलय् खँ ल्हायेमाल धाःसा विगत लगभग 28 वर्ष न्ह्यःनिसें कलाकारिताया ख्यलय् थःगु पलाः न्ह्याकादी धुंकूगु। अले नापं वय्कलं यानादी धुंकूगु ज्यातय् नां कायेमाल धाःसा नेपाली संकिपा चाहना, तपस्या, अनं वया सिरियल समय थें थीथी मेगु सिरियलत, अले नापं नेवाः ख्यलय् दक्वसिबलय् न्हापांगु संकिपा हिसि मदु धाःगु संकिपाय् थःगु जीवन्त अभिनय बियादी धुंकूम्ह पति वय्कः भाजु खः। वय्कःया विषयलय् अझ मेगु खँ ल्हायेमाल धाःसा वय्कः छम्ह मुस्मां जुयाः नं नेवाः भाय् प्रष्ट ल्हानादीम्ह पति छम्ह नेवाः मुस्मां कथं झीसं कायेगु याना वयाच्वनागु दु वय्कःयात। यक्व भूमिका बाँधे मयासें वय्कःया नां काये जिं। वय्कः दी मोहिद्दिन खानजु। झासँ वय्कःयात लसकुस याये। लसकुस दु छितः। ज्वजलपा, जि मोहिद्दिन खान। छि ला कलाकारिताया ख्यलय् छिसं धयादिल कि लगभग 28 वर्ष दये धुंकूगु अवस्था जुल। आः थौंकन्हय् चाहिँ कलाकारिताया विषयलय् भतिचा झीसं लिपा खँ ल्हाये। आः चाहिँ थौंकन्हय् चाहिँ छि छु यानाच्वनादिया, छुके व्यस्त? जिगु पसः दु, चिकु पसः छगू दु, गार्मेन्ट पसः, व हे चले याना। धायेबलय् कलाकारिता बाहेक चाहिँ मेगु बिजनेस नं याये माल नि। छाय् धकाः धाःसा साइड बिजनेस मदु धाःसा ला कलाकारं नं प्वाः नं द्यां लाइ नि। अवश्य नं थ्व ला खः। अझ नेवाः ख्यलय् खँ ल्हायेगु खःसा ला कलाकारिता यानाः चाहिँ म्वाये धकाः चाहिँ सोचे मयाःसां ज्यू अवस्था। थौंकन्हय् छिं चाहिँ छु छु संकिपात, मतलब सिरियलत छु छु यानाच्वनादियागु दु? उखुन्हु छगू चाहिँ कर्म धाःगु पति, एक वर्ष दर्जी जिं फिल्म मम्हित, आः थ्व झी रामकृष्ण खड्गीया पति छगू कर्म धाःगु पति फिल्मय् चाहिँ छगू भिलेनया रोल छगू यानागु दु। हजुर। छितः चाहिँ आपाः यानाः भिलेनया रोलय् अफर वइ कि छु खः? जिं फर्स्ट टाइम चाहिँ छकः थ्व सनम कुमार श्रेष्ठ धाःम्ह दु नि, डाइरेक्टर प्लस मेकअप आर्टिस्ट। हजुर। अले वं चाहिँ द चाहिँ भिलेनय् म्हितकेत चाहिँ वं 2 वर्ष टाइम कयाः वं चाहिँ द फिल्मय् म्हितकू धकिं दुने धाःगु पति। हजुर। अले व फिल्म चाहिँ गय् धकाः धाःसा दर्शकतय्त चाहिँ यक्वसित यल खनी का। हजुर, भिलेनया रोलय् चाहिँ। भिलेनया रोलय्। हजुर। अले चाहिँ, अले व फिल्मय् चाहिँ फर्स्ट फिल्म जिं म्हिता, अले व म्हिते धुंकाः चाहिँ पानबत्ती म्हिता, अले छाय् मदु सा जुल, अले अनं वया आः थ्व हे कर्म जुल। लँ संकिपा, हजुर। नेवाः संकिपा। अप्वलि हे भिलेन हे। हजुर। व छगुलिं म्हिते खतं खान भाइत चाहिँ थ्व भिलेन जक ठीक जू का। हजुर। मेमेगु रोलय् चाहिँ मिले मजू धकाः धाःगुलिं चाहिँ। अले जिं जस्तै छिं नकतिनि धयादिल कि कर्मय् नं चाहिँ छि हजुर, भिलेन, हजुर। रोलय् धकाः धयादिल। हजुर। गथे जुल? उके चाहिँ छगू जिं अनुभव यानागु छु धकाः धाःसा जिं आः तक नेवाः ख्यलय् चाहिँ अप्वः यानाः थ्व सल गयेगु थें थें पति स्टन्ट पति चाहिँ अज्याःगु पति चिज ला मरु। आः थ्व फिल्मय् चाहिँ झी रामकृष्ण चाहिँ थुके चाहिँ सलया पति छगू गय् धाःसा भिलेनया पति सल गये माःगु। सल गये माःगु पति। अले उके चाहिँ लुटेया अज्याःगु पति रोल छगू ब्यूगु दु। हजुर। तर दर्शकतय्सं धायेबलय् छम्ह लुटेराया पति रूपय् चाहिँ हजुर। व कहानी हे अज्याःगु पति जूगुलिं चाहिँ लुटेया वा गुण्डातय् पति ज्या ला अथे जुइ नि मखु, कहानी गय् माः गय् याःगु खः, व हिसाबं चाहिँ झीसं चाहिँ ज्या यानागु दु। तर ज्या यानागु हिसाबं चाहिँ द चाहिँ साप हे सन्तोष जू। तर गय् धाःसा गुलि नं जिं फिल्म आः तक म्हिताच्वनागु दु, व फिल्म हिसाबं चाहिँ छुट्टै छुट्टै हे रोल जिं यानाच्वनागु दु, मखु ला। तर गय् धाःसा छगुलिं छगू फिल्मय् चाहिँ गेटअप चाहिँ चेन्ज चेन्ज जू। भिलेन हे जूसां नं गेटअप चेन्ज वाला भिलेनया पति रूपय् दु जुल। एकदम न्ह्यइपुसे। थ्व ला जुल छि थौंकन्हय् छुके व्यस्त, छु यानाच्वनादी धइगु जुल। आः भचा झी छिगु पति बाल्यकालपाखे वने। बाल्यकाल गथे बिते जुल, मतलब गन जन्मे जुइदिया छि? जि ला थ्व मंगलबजारय् जन्मे जूगु खः, पट्कु टोलय्, मखु ला। हजुर। झी पुलांगु छेँ ला अन हे खः, हजुर। जिमिगु पति भिंद्यः ल्यूने। जिगु च्वय् चाहिँ छेँ जुल, क्वय् चाहिँ पसः जुल। हजुर, हजुर। पसः जुल। अले जस्तै छगू हिसाबं मंगलय् हे छि हुर्के जुल। हजुर। मचाबलय् पति खँ चाहिँ छु लुमंसे वइ? मतलब गथे बिते जुल मस्तय् मचाबलय् पति जुन ई दु नि? हजुर। मचा बखतय् ला व हे मंगलय् वनाः म्हितेगु, उखे थुखे यायेगु, मखु ला। हजुर। अले न्हापा मचांनिसें द चाहिँ छगू इन्ट्रेस्ट छु दु धकाः धाःसा फिल्मय् छकः म्हितेगु साप हे इन्ट्रेस्ट दु का जितः। हजुर, मचाबलय् मचांनिसें। जिं व टाइमय् चाहिँ छगू फिल्म चाहिँ हिन्दी फिल्म हे स्वयागु खः, मुकद्दर का सिकन्दर धकाः धाःगु फिल्म छगू स्वयागु। द उके चाहिँ व मचां एक्टिङ याःगु द साप हे मन थिल का उके चाहिँ। हजुर। ए, इमिसं ला याये फु धाःसा झीसं छाय् याये मफइ? हजुर। अले व कारणं चाहिँ जिमिसं चाहिँ मेहनत याना, मखु ला, मेहनत याना वना। मेहनत याना धाइगु मतलब चाहिँ अभिनय छिं सय्कादिया? वना छता पासापिन्त वना, थथे थथे यायेमाः, यायेमाः, थथे याना याये धकाः इमिसं पासापिन्सं नं सल्लाह बिल। अले व हिसाबं चाहिँ जिमिसं चाहिँ उके चाहिँ कोसिस याना वना का। अले अले चाहिँ झीसं चाहिँ जिमि बानं चाहिँ थ्व चाहना धाःगु फिल्मय् चाहिँ कुकया ज्या याःगु का। थ्व तैयब शाहतय्सं दय्कूगु फिल्म थ्व। अले व फिल्मय् चाहिँ म्हिता जिं फर्स्ट भिलेन एसिस्ट, गथे धाःसा चिरौं रोल का। हजुर। मेन बस ला सुनिल थापा, अशोक शर्मा इपिं बिं जुल। हजुर। अले जिपिं चाहिँ बिर्जु धाःम्ह पति आः वय्कः चाहिँ मन्त। आः उइया ग्रुपय् चाहिँ जिमिसं म्हितू का। अले उ म्हितेबलय् चाहिँ फर्स्ट फिल्म इन्ट्रोडक्सन जिगु फिल्म व हे का। चाहना। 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 अले उ फिल्म म्हिते धुंकाः चाहिँ अले हानं नारायणपुरी पासा खः, पासा दाइ। हजुर, छगू किसिमं उपति मचाबलय् उपति खँ चाहिँ आः लुमंकाः स्वये माःसा चाहिँ गय् उपति अनुभव जुइ, मतलब थः चाहिँ नि मचाबलय् गु स्ट्यान्डर्डं चाहिँ गु तरिकां चाहिँ हुर्के जुया वइगु खः। आः व लुमना वइबलय् चाहिँ गय् अनुभव जुइ? मखु, छगू गय् जुइ धकाः धाःसा न्हापा छगू आर्थिक नं भचा कमजोर। हजुर। मखु ला। अले वय् आखः ब्वनेगु, वयेगु, म्हितेगु वय् ला खः नि। छाय् धाःसा धाःगु चिज याये फइ मखु, न्हापा आर्थिक ला एकदम कमजोर नि। मखु ला, मांबौया कमाइ नं नयेमाः। हजुर। गनं आम्दानी मरु, न्हापा ला जिमि मां बापिं ला चुरा पसः खः, आः उकिं चाहिँ तराई जुयाच्वंगु खः। दुःख ला दुःख सिया माली, दुःख मसीकं ला मखु ला। सुख वइ मखु धकाः सुख वइ मखु। अले मचाबलय् उपति खँ चाहिँ छिं मतलब संघर्षया कथं चाहिँ हजुर। छगू कथं आः स्वयादी। हजुर। आः चाहिँ वय् चाहिँ जिं वय् मचाबलय् चाहिँ इन्ट्रेस्ट दुगुपति चाहिँ थ्व कला लाइनय् चाहिँ छगू लगे जुया चाहिँ। छगू किसिमं मचाबलय् चाहिँ छगू मतलब हिन्दी संकिपा स्वया चाहिँ हजुर। एक्टिङ याये धइगु छगू चाहिँ जोस। हजुर। व टाइमय् दयावल। अले अनं वया चाहिँ छिं भचा उखे थुखे वना सय्केगु ज्या नं याना हजुर। जुल। जस्तै अले मचाबलय् छिं चाहिँ पढाइ लेखाइलय् चाहिँ गथे खः? पढाइ लेखाइलय् जि ला न्हापा झी थ्व नागबहालय् स्कुलय् ब्वनागु खः। आदर्श सरल माध्यमिक विद्यालय धाःगु स्कुलय् जिं ब्वनागु खः। अन चाहिँ 5-6 क्लास तक जिं ब्वना अन। अले उके चाहिँ भतिचा आर्थिक कमजोर जुल, छेँय् भतिचा समस्या वःगुलिं चाहिँ अले जिं चाहिँ आखः त्वःते माल। बाध्यता रूपं। बाध्यता, छाय् धाःसा फिस पुलेत चाहिँ थाकुल द। हजुर। छाय् धाःसा मांबापिं नं चितवनय् वन। अले चितवन वंबलय् चाहिँ भतिचा आर्थिक त कमजोर जूगुलिं चाहिँ जिं आखः त्वःतागु खः। तर जिं चाहिँ गुलि नं जिं बिचाः याना कि जिमि काय्‌पिन्त चाहिँ निम्ह काय् दु। इमित चाहिँ जिं चाहिँ, जिं ब्वने मफुसां जिमि काय्‌पिन्त चाहिँ ब्वंका भतिचा जिं चाहिँ यक्व शिक्षित यक्व थःम्हेस्यां थें हजुर, हजुर। हजुर, बांलाक इमित ब्वंका। छगू चाहिँ छि आः वया चाहिँ मनूतय्‌सं आपास्यां म्हस्यू, छिगु अभिनय आपास्यां यय्‌कादी। हजुर। छगू किसिमं मचाबलय् जि थ्व ख्यलय् वये धइगु छगू इच्छा दु जुल। इच्छा चाहिँ दु जुल। हजुर। सोच चाहिँ छगू हिसाबं मचाबलय् गुम्हेस्यां चाहिँ जि डाक्टर जुइ, पाइलट जुइ धइगु छगू सोच दय्‌काच्वनी, गुम्हेस्यां जि टिचर जुइ धकाः धाइ। छिगु नं अय् छुं दु ला मचाबलय्? जिं वय् बिचाः जिं याना कि वय् कला क्षेत्रय् जिं रोजे याना का। अले आः जिमि पासापिं नं दु, आः डाक्टर दु, इन्जिनियर दु, फुक्कं दु। अले जिमि पासापिन्सं नं धाइ हो, ए, छु छम्ह गय् यानाः कलाकार लाइनय् लाः वन। थथे छकः निकः थथे ग्यादरिङ जुइ, पासापिं नापलाः वइ, अले गफसफ जुइबलय् चाहिँ इमिसं धाइ कि, मखु, छु गय् यानाः थ्व कलाकार लाइनय् लाः वन। द न्हापांनिसें इन्ट्रेस्ट दु। छगू ला, व छिगु पासां जक थ्व न्यनादी। हजुर। छगू चाहिँ जिं नं न्यने माःगु खँ। हजुर। गथे यानाः चाहिँ मतलब कलाकारिताय् छि लात? कलाकारिता चाहिँ छगू गय् जुइ धकाः धाःसा, छगू गय् धाःसा, मनूतय् छगू इच्छा दइ नि, सुयां डाक्टर ब्वना छुं याये, सुयां इन्जिनियर ब्वना छुं याये, मखु ला। जितः चाहिँ छगू कलाकार जुयाः चाहिँ छगू नां कमाय् यायेगु इच्छा दु खः। हजुर। छगू नां थें जाःगु हजुर, मेगु छु। हजुर। ध्यबा धइगु थौं दइ, कन्हय् मदइ। मदइ। फिक्स दु चिज मखु, गुबलें नं छथाय् च्वनाच्वनीगु चिज मखु, तर नां धइगु चिज ला थः मरुसां नं दयाच्वनीगु चिज। उकिया लागि चाहिँ छिं कलाकारिता मचांनिसें रोजे यानादी। हजुर। आः हानं कलाकारिताय् झी दुहां वने। चाहना धाःगु संकिपां छिं थःगु अभिनय यात्रा सुरु यानादिल। सुरु याना। व संकिपा म्हितबलय् छिगु अनुभव भचा नं कनादिसँ। उके चाहिँ जिपिं चाहिँ सुन्दरी जलय् सुटिङ दु, लखय् युपति फाइट सिन, अथवा माघ पुसी टाइमय् सुटिङ याः। व टाइमय् छगू गय् जुल धकाः धाःसा सिक्क ख्वाउँ च्वं नि, अन युपति लः ला। हजुर। अले अन चाहिँ झी उका बिर्जु, उइत चाहिँ राय समालं चाहिँ अन गय् जुइ धकाः धाःसा थुके चाहिँ जिमिसं चाहिँ एट्याक याये। अले थुके चाहिँ गौरी मल्ल चाहिँ दइगु, अले करिश्मा थुके जुइ, अले इमित चाहिँ भतिचा ख्याना एट्याक यायेगु सिन का। अले व सिनय् चाहिँ झन् फाइट सिन जुइ व। अले व लखय् थुनिगु, अले कुसंबलय् लखय् थुनिगु, अले स्वाराक मिको लखय् तयु, थर्र खायु, ओ भएन भएन धकाः तयु, हानं ठ्याक्क नि हानं व लखय् क्वखायु। व खँ धाल दा साप छकः ग्यानाः व छकः चाहिँ न्हिला मास वः का व टाइमय्। तर सिक्क न्ह्यइपुसे च्वन का व सुटिङ। अले उके नं जिं मेगु सिन छगू, उके चाहिँ फाइट मास्टर चाहिँ वयाच्वंगु मोहम्मद इकबाल धाःम्ह ति। आः वय्कः चाहिँ उखुन्हु अक्षय कुमार युपति स्टन्ट यायेबलय् चाहिँ वय्कः चाहिँ सित बम्बईलय्। अले वं चाहिँ गय् धकाः धाःसा, आः जि फर्स्ट टाइम फिल्मय् थ्व म्हितूगुलिं चाहिँ छपा न्हाय्कं छपा दु का। अले व न्हाय्कं चाहिँ थय् यानाः छ्यनं तछ्याये माःगु ति सिन दु। अले दा याये ला धकाः धाल। याये ला धकाः धया। अले छ्यनं तछ्याये माः धकाः धाल का वं। अले ज्यू तछ्याये धकाः धया। लिपा वं दसका ख्याबलय् जि ग्यानाः ग्यात का हानं। अले व छुं चिज हे मखु नि, व गय् धकाः धाःसा चिच्च व पेन बम छगः तयाः ठ्याक्क यानाः छ्यनं ठ्याक्क थीकी खनी, अले झर्र व तज्याना वइगु खनी। लिपा मयाये धाल दा सापय् अफसोस जुल का, हे, तेरि छाय् मयाना थ्व चिज। याये माः धकाः दा चाहिँ सापय् छगू किसिमं व टाइमय् डर जुल। डर जुल का, छाय् धाःसा जिं अन याःगु स्टन्ट चिज मयानागु चिज। तर व चिज यायेबलय् चाहिँ यक्व चिज झीत चाहिँ ज्ञान नं दइगु खनी का। अवश्य। लिपा लिपा चाहिँ आः चाहिँ मग्याः का। तछ्याये माल धाःसा मग्याः। मग्याः का। आः चाहिँ यक्व अनुभव नं दयेधुंकल। अले चाहिँ गय् यानाः याये माः, अले व चिज झीसं चाहिँ ठ्याक्क यानाः पहिला रिहर्सल याये, अले व हिसाबं ज्या यायेबलय् चाहिँ उलि डर मरु का। थ्व ला जुल छिगु ति दक्वसिबय् न्हापां हजुर। अभिनय यानादीगु, हजुर। मुभी चाहनाया ति, हजुर। बारे छिगु ति अनुभव। अनं वया चाहिँ नेपाल भाषा ख्यलय् जुन हिसिमधु, छिगु ति न्हापांगु संकिपा, हजुर। जुल। व संकिपा गुबलय् वःगु ति खः? थ्व 60 साल लगभग अथे जुइ का। धायेबलय् थौंकन्हय् 16-17 वर्ष दत। थुकिया नं अनुभव भचा कनादिसँ। नेवाः ख्यलय् गथे यानाः प्रवेश जुल? नेपाली ख्यलय् म्हिता च्वनादीम्ह पति, नेवाः ख्यलय् चाहिँ, नेपाली ख्यःयात चाहिँ छथाय् तयाः नेवाः ख्यलय् चाहिँ छाय् दुहां झायादिया? अले उके चाहिँ गय् धकाः धाःसा झीसं टाइम बी मफुत का। नेपाली फिल्मय् चाहिँ यक्व टाइम बी मफुत। प्याहां वनेमाः धकाः धइगु, 10 दिन, 15 दिनया लागि प्याहां वनेमाः धकाः धइगु, अले चाहिँ भतिचा टाइम बी मफुलिं नं उलि चाहिँ ध्यान मबिया का अले। अले लिपा चाहिँ झीसं चाहिँ आः थ्व झी शंकर महर्जन, साइम अडियो भिडियो, अले उइत चाहिँ धया कि फर्स्ट जिमिसं चाहिँ नेपालय् चाहिँ झीसं नेवाः भाय् धइगु थ्व ख्यालि फर्स्ट पिकन वये झीसं हे का। हजुर। अले ख्यालि फर्स्ट टाइम जिमिसं चाहिँ दय्का उके चाहिँ शंकर महर्जन, रामकृष्ण, अले सुरज महर्जन, अले जि खान, जिपिं प्यम्ह मिले जुयाः चाहिँ छगू झीसं चाहिँ छु याना धकाः धाःसा उके कल्चर नं क्यनेगु, अले म्ये निपु नं क्यनेगु, अले उके छगू निगू ठ्याक्क झीगु पति वातावरणया पति हिसाबं चाहिँ झीसं चाहिँ व कार्यक्रम जिमिसं चाहिँ लगभग 4 वर्ष जिमिसं चले याना का व कार्यक्रम। अले व च्यानल नेपालं प्रसारण जुइगु थ्यन खँल्हां धाःगु पति। हजुर। अले उ टाइमय् नं जिमिसं चाहिँ दुःख ला सिक्क दुःख सिया का। छाय् धकाः धाःसा असार सावनय् थ्यंक वा वयाच्वनीगु। अले व टाइमय् चाहिँ गय् जुइ धकाः धाःसा 10 बजे अन बहनी सीगु, 10 बजे प्रसारण जुइगु का। हजुर। अले 9 बजे तक ला, 9:30 बजे तक ला जिमिसं व टाइमय् ला अन रेन्डर यायेमाली, व यायेमाली, दुनियाँ चिज यायेमाली, एडिट यानाः नि 9:45 जुइ कि व सुरु जुइ धकाः घरि स्वये, का याकनं या धकाः या। बर्सातया निपाः निपाः फिना तक जिमि चाहिँ अन च्यानल नेपाली अफिसय् वना तक जिमिसं चाहिँ व सिडी बिया, अले अन प्रसारण याना अन ल्याहां वया। अले छेँ वया बहनी 10 बजे वया, 10:30 बजे जानं वया। थुथे दुःख सिया झीसं थ्व नेवाः कार्यक्रमया लागि थ्व ला चले याना छिगु संघर्ष छगू दुःख सिया, हजुर। मछि नेवाः ख्यलय् लागि छिसं योगदान बिया। हजुर। जस्तै चाहिँ जिं न्यनेत सनागु चाहिँ छु धाःसा नेपाली क्षेत्रयात चाहिँ साइडय् तया नेवाः ख्यलय् ला थौंकन्हय् छगू हिसाबं स्वयेबलय् ला नेवाः ख्यलय् स्वयां नेपाली ख्यलय् दां नं यक्व दु धकाः धाये याना वयाच्वनी। तर अय् चिजत चाहिँ छिं त्वःता नेवाः ख्यलय् चाहिँ छाय् झायादिया? जिं चाहिँ व नेपाली फिल्मय् चाहिँ जिं टाइम हे बी मफुत छु। इमिसं लोकेसन तइयो, तापाक तापाक लोकेसन तइयो। अले व जूलिं चाहिँ अले जिं टाइम बी मफुत। अले जिं 3-4 वर्ष जिं ब्रेक हे याना। अले पसः नं दु, पसः नं भति स्यन जिगु। छाय् धाःसा जिं चलाय् याये व। सुटिङ धाःसा सुथय् 6 बजे वनला बहनी गुबलें 8, 9 हे जुइ। अले व हिसाबं पसः नं जिगु स्यंगुलिं चाहिँ अले जिं 2-4 वर्ष ति जिं ब्रेक याना। अले हानं थ्व हे चिजं चाहिँ नेवाः कार्यक्रम सुरु याना। हानं अन 60 सालंनिसें हानं अन नेवाः कार्यक्रम जुजुं, जुजुं, जुजुं। अले हिसिमरु धाःगु भति फर्स्ट फिल्म दय्का। मखु ला, झी साइम अडियो भिडियो पाखें। उकी वीरेन्द्र ताम्राकार प्रोड्युसर, शंकर महर्जन प्रोड्युसर। अले व उकी चाहिँ झीसं फिल्म यानागु हिसाबं चाहिँ, उकी चाहिँ जिं प्यंगू ज्या याना का, आर्ट डाइरेक्सन याना का, निर्माण नियन्त्रक का, मखु ला, उकी चाहिँ अभिनय याना का। प्यंगू न्यागू ज्या जिं चाहिँ ठ्याक, ठ्याक, ठ्याक सेट याना जिं ज्या याना का। छाय् धाःसा झी टिम वर्क खः, मिले ज्या झीसं ज्या यायेमाः। अवश्य नं, हजुर। आः धाःसा ज्याझ्वलय् बचाहाकःगु दिपा ई जुइत्यंगु दु। स्वकुमि भाजु मय्जुपिं, छिसं थौं स्वयाच्वनादीगु दु लोकंह्वाःम्ह कलाकार भाजु मोहिद्दिन खान नापंगु खँल्हाबल्हा। थ्व खँल्हाबल्हायात हाकनं निरन्तरता बीगु हे जुइ। आः धाःसा पलख ब्रेक। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थ्व बचाहाकःगु दिपा लिपा हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु थ्व ज्याझ्वः खः सेलेब्स टक टाइम। अले थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं थन स्टुडियोलय् मू पाहां कथं ब्वनागु दु लोकंह्वाःम्ह कलाकार भाजु मोहिद्दिन खानजु। वय्कः नाप खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। झासँ वय्कः नापंगु खँल्हाबल्हायात हाकनं निरन्तरता बी। जस्तै छिं चाहिँ हिसिमरु संकिपां चाहिँ नेवाः ख्यलय् युपति अभिनय यात्रा सुरु यानादिल। नापं छिसं नकतिनि धयादिल कि नेवाः ख्यालि नं छिसं उतिकं उकिया लागि नं यक्व ज्या यानादिल। जस्तै च्यानल नेपालं प्रसारण जुइपति कार्यक्रम जुल। अले 3-4 वर्ष चाहिँ थ्व ख्यालिया क्षेत्रय् चाहिँ लगे जुइ धुंकाः ब्रेक छाय् जुल? मखु, थ्व लिपा चाहिँ अले हानं फिल्म म्हिता नि जिं, नेवाः फिल्म ख्यालि रोके जुल। हजुर। अले चाहिँ अनं वया जिं चाहिँ नेवाः प्याखं म्हिता, हिसिमरु याना, अले अनं वया फिल्म ला जिगु 20-22 वटा फिल्म दु। हजुर। मखु ला, फिल्मय् चाहिँ थ्व त्याग जुल, अले हानं वया उखुन्हु नेपाली फिल्म छगू नं 1.5-2 वर्ष न्ह्यः बिर्खेलय् चिन्चस धाःगु ति छगू याना। अले अनं वया थ्व ले झी प्रदीप खड्गीजुयागु ति व लेजेन्ड अफ कीर्तिपुर धाःगु ति नं याना। तर उके चाहिँ छगू खँ छगू जिगु मनं चाहिँ धायेमास्ति ति खँ का थ्व। थ्व दुने थ्व छु फिल्म त? बिर्खेलय् चिन्चस। हजुर। अले उकेयागु ति छगू जिगु दुने च्वंगु ति मनयागु ति खँ छकः थौं कने नि। गय् जुल का धाःसा, मंगलय् चाहिँ आः जि न्हापा थन मंगलय् च्वनीगु, आः थौंकन्हय् ला बालकुमारी च्वनीगु जुल। हजुर। मंगलय् च्वनीगु बखतय् चाहिँ बहनी जुल ला अन थाय्‌गु दरबार स्क्वायरय् क्वय् वया चुरोट छकः त्वंगु बानी का जिगु। जाजि नया वया। अले अन चाहिँ सुटिङ जुयाच्वंगु खनी थ्व बिर्खेलय् चिन्चस धाःगु ति। अले उके चाहिँ छगू गय् जू धकाः धाःसा, वया ला मनूतय्‌सं चाहिँ ठ्याक्क स्वयेबलय् चाहिँ कला धइगु ला दुने नुगलय् दइगु नि, पिने खने दइ मखु नि। अले उ टाइमय् गय् जू धकाः धाःसा, भिलेनय् छगू सिन भिलेनयागु ति एकदमै इमित बांलाच्वंगु खनी का। हजुर। अले भिलेन मदयाच्वंगु, इमि सुटिङ नं भतिचा अलमल अलमल थें जुयाच्वंगु। अले जि कृष्ण भक्त दाइ, हजुर। लोकंह्वाःम्ह पति। हजुर। व दाइनं धाल का, उहाँ पनि नेवारी फिल्मको वरिष्ठ भिलेन नै हो धकाः धायेबलय् चाहिँ जिगु आः उके चाहिँ हिरो छम्ह ठ्याक्क याना लुक चाहिँ जिगु चप्पलय् वःगु द्या। भतिचा गयां स्वल कि वं ठ्याक्क याना लुक यायेबलय् चाहिँ वं चप्पल स्वल, आः पाइन्ट नं भतिचा बहनी गयां लं फिनादी, स्ट्यान्डर्ड फी मखु नि। अले उ जूलिं चाहिँ लुक ठ्याक्क याना स्वयेबलय् दा चाहिँ भतिचा मनं मच्वन का। अले चाहिँ नगर्ने भाइ धकाः धाइ। छाय् धाःसा थः नं वेट दु नि। खः नि, छगू ज्या धइगु ति क्यनीगु खः झीसं, मखु ला। नगर्ने भाइ धकाः धाइ। अले हानं वल पलख नं, दाइ गरिदिनुस् न, एउटा काम यस्तो रोकिरहेछ दाइ धकाः। फाइन, फाइन, दुःख नै। जुजुं जुजुं न्हय्‌कः च्याकः वल, अले डाइरेक्टर वल। डाइरेक्टर वया ठ्याक्क जिगु ख्वाः स्वया खत दाइ हुन्छ ल। अब टाइमय् दाह्री नं फर्र वयाच्वं भतिचा। गेटअपय् वया टाइप, पर्सनालिटी वया टाइप, भिलेन टाइप खन। मखु, व भतिचा बांमलाः थें इमिसं नजरय् तल का व हिरो नं चाहिँ, उके च्वंम्ह। अले चाहिँ डाइरेक्टरं स्वया खत वं हुन्छ धकाः। अले जिं ठ्याक्क याना बिचाः याना, आः थ्व थें याना मखु। कस्तो मनुष्यं ठ्याक्क स्वयेबलय् दुने नजरं भतिचा गिरे याना स्वयेत स्वइगु का छु। तर मनुष्य गय् गथे धकाः मनुष्यं बिचाः याइ मखु। तर जिं धायेगु छु धकाः धाःसा कला धइगु दुने मनय् चाहिँ दइ का, पिने दइ मखु। अले भाइ कस्तो गेटअप गरौँ त धकाः जिं धया वइत। दाइ अलि रफ लाउनु न धकाः धाल का वं। अले छेँ वया, छेँ वया दाह्री चाना भतिचा ओभरकोट फिना, चट्ट हाइनेक इनेक फिना, चट्ट दिंगु सिंगु न्ह्याना वने बग्दा व हिरो जिगु ख्वाः स्वःस्वं गजब छ। ओहो, अघिको मान्छे र अघिको मान्छे त धेरै फरक। छगू मनूतय् दृष्टिकोण एकदम। जिं छगू दृष्टिकोणयापट्टि खँ छगू जिं ल्हानागु का थ्व। अले चाहिँ जिं उके न्यना, कस्तो स्टोरी कस्तो त यो? न्यने ला माल नि त। हजुर। अले धायेबलय् चाहिँ यस्तो यस्तो हो धकाः। जिं ठ्याक्क लुमंक थ्व सिन चाहिँ जिं थथे याना याये का। अले डायलग गयां बिल धकाः धायेबलय् हिन्दी डायलग बिल धाः। ल दाइ तपाईँले हेरेर गर्नुहोस् धकाः धाल। जिं का ज्यू धकाः। अले अन्त छगू डायलग छगू नवया नि। हस्। अले, अरे यार, कुछ तो बना यार। व कृष्ण दाइनं छु धाइ धकाः। म्हिगः धइबलय् मब्यूनि, आः नं छु बना? क्या बोला रे, हाँ? का छथाय् वइत हप्की का। अले हक्का चाहिँ फाइट सिन का अले। अले फाइट जुइबलय् चाहिँ अले व हिरो चाहिँ गय् धाःसा देगलय् चाहिँ अनाथ आश्रम मस्तय्त चाहिँ ठ्याक्क रेखदेख याइम्हपट्टि। अले व हिरो क्वहां वया अले चाहिँ दख्यं यो का। अले व हिरो नाप जिगु फाइट जुइ। अले फाइट जुइबलय् चाहिँ गय् जुइ धकाः धाःसा हिरोयात दाये छ्वयाः जिं धडाधुडुम याकाः दाये छ्वयाबलय् चाहिँ अले व अम्लेट दय्‌कीपट्टि व दुने व प्यान। उकिं चाहिँ जितः ख्वालय् ड्वाँय् छ्याइगु का। अले छ्याइबलय् चाहिँ व प्यानय् चाहिँ छ्याक मिक ख्वाः जिगु उके एनिमेसन छाप याइगु का। अले व जुइबलय् चाहिँ एकदमै दर्शक, अले जिं व फिल्म चाहिँ सुटिङ ला जिं याना, अले इमिसं प्रिमियर चाहिँ मयाः, अले जिं गुन हलय् वना फिल्म स्वःगु का। अले व फिल्म स्वयेबलय् चाहिँ क्वय्‌निसें च्वय् तक थुलि ताली बजय् जूगु व प्यान जब जितः दाल, हान हान धकाः धायेबलय् अले दल थुलि खुसी लगे जुल कि, ए, थ्व सक्सेस जुल थ्व। जिं यानागु अभिनय चाहिँ हजुर। मनूतय्‌सं यय्‌कल। यय्‌कल का। सापय् खुसी लगे जुल का। ए, जिं नं थुलि दुःख सियागुपट्टि, चच्छि जिं दुःख सियागु थ्व ला एकदम दर्शक फल मिले जू थें जुल। जस्तै छिं चाहिँ नकतिनि नं धयादिल कि लगभग 20-22 वटा, 25 वटा फिल्म छिं यानादी धुंकूगु। हजुर। व फिल्म स्वयाः चाहिँ मनूतय् रेस्पोन्स चाहिँ गथे कयादिया छिं? मखु, गुलि नं स्वइपिं दु, मखु ला, गुन हलय् स्वया वइ, उखे स्वया वइ, अले वया पसलय् धाइ, छं म्हितातःगु बांलाः धाइबलय् द सन्तोष जू का। छाय् धकाः धाःसा, छाय् धाःसा झी ला छपु कलाकार खः, झीत गय् याना युज याइगु खः, झीसं अय् याना ज्या बीगु खः नि, मखु ला। हजुर। भिलेन धाल ला भिलेन स्टाइलं बीमाल। हजुर। बौयु जुल ला बौयु रोल बीमाल। अले व हिसाबं झीसं ज्या बीगु खः नि। व ला खः। अवश्य नं छगू हिसाबं कलाकारयात मनूतय्‌सं माया याःगु धइगु हे व हे तरिका खः। छं याःगु बांलाः जक धयाब्यूसां नं छगू किसिमया हौसला ला अटोमेटिक रूपं बढे जुयावइ जुल। अले नापं चाहिँ छगू खँ चाहिँ छु धाःसा मनूतय्‌सं ला बांलाः धाःगु रेस्पोन्स बिल। छितः चाहिँ उलिमछि फिल्म म्हितादीगु मध्ये चाहिँ थःत हे दक्वसिबलय् बांलाः ताःगु फिल्म चाहिँ छु थें च्वं? फिल्म ला फुक्कं आः गय् धकाः म्हिताच्वनागु झीसं गुलि नं दु मखु ला। फिल्म ला हाइसि मरु नं न्ह्यइपुसे च्वं। कुलंगार म्हिता व नं ठीक हे जू। छाय् धकाः धाःसा जिं गुलि नं म्हितूगु थ्व हे बांलाः धकाः जिं धाये मफु कि म्हिताच्वनागु द समग्र थः सन्तुष्ट जू। सन्तुष्ट का। झीसं गुलि मिहिनेत यानागु खः, उलि हे खः, मखु ला, फल लइगु, मखु ला। तर सन्तुष्ट जू। छाय् धाःसा थ्व फिल्मय् बांलाः, उ फिल्मय् बांमलाः धकाः झीसं धाये। गुलि नं जिं अभिनय यानाच्वनागु खः, फुक्कसियां यय्‌काब्यू। उके सन्तुष्ट दु। सन्तुष्ट। नापं चाहिँ छितः आः वयाः ला छितः आपालस्यां म्हस्यू, छम्ह कलाकार, छम्ह भिलेन, छम्ह कमेडियन, अनेक किसिमया अभिनय छिगु ला दर्शकपिन्सं यय्‌काच्वंगु हे दु। नापं चाहिँ थ्व कलाकारिताया ख्यलय् वयेत छितः सुनां चाहिँ आपाः ग्वाहालि यानादिल? जितः फर्स्ट टाइम याःबलय् ला जिमि बाःनं याना फिल्म लाइनय् दुहां वइगु जुल। आः चाहिँ जितः चाहिँ आः थौंकन्हय् चाहिँ व यानाच्वंम्ह ला जिमि कलाः का, सपोर्ट यानाच्वं। सपोर्ट दु। छेँ घर परिवारया सपोर्ट दु। छगू किसिमं ला छम्ह कलाकारया लागि थःम्हेस्यागु कला क्यनेगु लागि छेँय् च्वंपिनिगु सपोर्ट ला अनिवार्य जुइ। छेँय् च्वंपिनिगु सपोर्ट मदय्कं थःम्हेस्यां व फिलय् अभिनय याये फइ मखु। हजुर। अय्जुयाः छितः यक्व यक्व भिन्तुना दु, छम्ह कलाकारया रूपं छेँजःपिन्सं नं यक्व ग्वाहालि यानाच्वंगु दु, यक्व आपालं मनूतय्सं नं चाहिँ अफर यानाः छितः ग्वाहालि यानाच्वंगु दु। ज्याझ्वलय् आः हाकनं झीगु खँल्हाबल्हायात पलख रोके यानाः दिपाः कायेमाःगु ई जुइगु दु। स्वकुमि भाजु मय्जुपिं, न्ह्याइपुसे खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। थौंया पति झी मू पाहां मोहिउद्दिन खानजु नाप, वय्कः नापंगु खँल्हाबल्हायात हाकनं निरन्तरता बीगु हे जुइ। आः धाःसा पलख ब्रेक। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थ्व बचाहाकःगु दिपाः लिपा हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु थ्व ज्याझ्वः खः सेलेब्स टक टाइम। अले थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं थन स्टुडियोलय् मू पाहां कथं ब्वनागु दु लोकंह्वाःम्ह कलाकार भाजु मोहिउद्दिन खानजु। वय्कः नाप खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। झासँ वय्कः नापंगु खँल्हाबल्हायात हाकनं निरन्तरता बी। संकिपा ख्यलय् छिं 28 वर्ष बिते यानादिल। हजुर। व 28 वर्षया दौरानय्, व 28 छिसं सुरु यानागु इलंनिसें कयाः आःतकया इलय् चाहिँ छिं गय् गय् किसिमया ह्यूपाः चाहिँ झी थ्व नेवाः संकिपा ख्यलय् खनादिया? थुके चाहिँ यक्व फरक फरक हे जुल नि मखु ला। छाय् धकाः धाःसा, स्क्रिप्ट, फिल्म हे फरक फरक हे म्हितेगु जुल। हजुर। मखु ला हि। हजुर। अन वया टेक्नोलोजी नं एकदमै। न्हापा चाहिँ ततःघःगु क्यामेरा खिचय् यायेमाः, आः थौंकन्हय् डिजिटल क्यामेरा जक दःसां गात। अले व कारणं चाहिँ ज्या याये एकदमै ब्वना चाहिँ तयेमाःगु खनी, क्यामेरा चले याये धन छौ। हजुर। मखु ला। तर ज्या चाहिँ थौंकन्हय् ततःघःगु क्यामेरा मखु कि, चिगु क्यामेरा नं उतिकं बांलाक। न्हापा स्वयेबलय् यक्व। हजुर। अले थौंकन्हय् ला विकृति नं वल धाइ नि झीगु संकिपा ख्यलय् धाये, कलाकारिता ख्यलय् चाहिँ विकृति नं वल धकाः धाइ, उकेत छिं गथे यानाः स्वयादिया? गय् विकृति धकाः धायेगु? थथे स्वयेत जिगु बिचारं ला मखु। थौंकन्हय् ला छगू किसिमं थ्व खँ दु कि मनूतय्सं थःम्हेस्यां दान लगानी यात धाःसा भुरे थपाय् वःसां ज्यू हिरो जुइत। अय् किसिमं चाहिँ यक्व खँत वयाच्वंगु दु। थुकेत छिं गथे यानाः स्वयादिया? तर खः, जितः नं धाः, पासापिन्सं धाः, तर भतिचा दय्की खःसा म्युजिक भिडियो जुइमा, फिल्म हे दय्की खःसा, स्क्रिप्ट बांलाक च्वयाः चाहिँ दय्केमाः धकाः धयागु खः। छाय् धकाः धाःसा धिबा तल धकाः धायेवं भतिचा स्टोरी मागे मजूपिं आर्टिस्ट तयाः ला मिले जुइ मखुनि, मखु ला। हिरोनी स्वःसा ची तयाः जुयाः तिनि, मोडल स्वःसा थुपाय् तयाः जुयाः तिनि, प्वाथं घ्वानाः तिनि, व ला मखुनि। तर गय् धाःसा ज्या यायेमाः, तर गय् धाःसा निम्हसियापट्टि जोडी मिले जुइमाल। हजुर। जोडी जक मिले जुयाः नं मगाः, छगू ला अभिनय नं चाहिँ याये सय्केमाल, अय् किसिमं नं जुइमाल। तर अभिनय यायेत चाहिँ पहिला चाहिँ अभिनय चाहिँ मसिहंसिं ला छथुं वये ला मिले मजुल नि। धिबा दु धकाः धायेवं ज्या याये धइगु ला मिले मजू। छाय् धकाः थौंकन्हय् ला व हे जुयाच्वंगु दु नि। व हे ला याये मज्यू नि। अले व स्वयेबलय् चाहिँ अले दर्शकतय्त पचय् जुइ मखु। अले धाइगु कि छु नेवाःतय्गु म्युजिक भिडियो थथे हे जुइ धकाः धाइगु। तर व चिज मखु। तर थःत नं इन्ट्रेस्ट दुसा कि मखुसा गायकया रूपय् च्वनेमाल ला, कि मखुसा साइडय् च्वनाः अभिनय यायेमाल ला। थःत लोभति चिज लोभति यायेमाल। सपोज आः जितः हिरो याये धकाः धायेवं जि ला हिरो जुइ मखुत नि। आः जिगु स्क्रिप्ट अज्याःगु जुइमाल कि थुइत हिरो यायेत चाहिँ स्क्रिप्ट हे अज्याःगु हिसाबं जुइमाल नि। छिगु पर्सनालिटी द लो किसिमं जुइमाल। आः जितः अन 16 वर्ष याये धकाः धायेवं जि 16 वर्ष ला जुइ मखुत नि। मखु ला। हजुर, छाय् धाःसा मेकअपं नं जुइ मखुत, गेटअपं नं जुइ मखुत। मखु ला। लुक्सं नं जुइ मखुत। अले व हिसाबं चाहिँ झीसं चाहिँ छु बिचाः यायेमाः धकाः धाःसा, गुलि नं म्युजिक भिडियो दय्कीपिं दाजुकिजापिं दु, इमित चाहिँ छु धाये धकाः धाःसा, थःपट्टि धिबा खर्च यानाः म्युजिक भिडियो दय्की, तर दय्कीबलय् नं दर्शकतय्सं चाहिँ वाह, गय् बांलाः, व धायेबलय् चाहिँ भतिचा मन च्वनी नि। आः स्वयेबलय् मज्यू धकाः धायेबलय् चाहिँ थःत भतिचा सुख मरु फुनि, द वया धाः वयो, गय् खानमाइ, थौंकन्हय् गय् छु जू थ्व म्युजिक भिडियो थथे थथे जुया न। ए दाइ, थौंकन्हय् छु याये वा, धिबा तइपिं बुरातय्सं धाःसा मोडल नं इपिं जुइ, ल्याय्म्हतय्त ला याकी मखु मोडल धकाः धयाबी वा, छु याये वा। फ्र्याङ्क हे खँ ल्हायेबलय् खः नि। मखु ला। अले व धायेबलय् चाहिँ मनूतय्सं चाहिँ ठ्याक्क बिचाः याइगु खः। तर दिलमा हानं मनूतय्त म्हिता च्वंपिन्त मजिया वइ। मखु ला, जिं थथे धाल धकाः धायेबलय् तं चायादीम्ह थें, मखु ला, जिं ला धायेगु थ्व हे खः। ब्वलंक झीगु नेवाः ख्यःयात चाहिँ अझ च्वय् तक यंकेत चाहिँ थ्व चिजय् नं यक्व ध्यान तयेमाःगु चाहिँ जरुरत दु। छाय् धकाः धाःसा छुं चिजय् नं सपोज फिल्मय् म्हितेगु धकाः धायेवं हे छगू अभिनय स्यना वल ला चाहिँ उके सात रंग दयाच्वनी। उ चिज ला झीसं याये माल नि। छत्वां न्हिने माल, छत्वां ख्वये माल, छत्वां सिरियस जुया वने माल। मला, सात रंग धइगु, व नौ रंग धइगु झीसं चाहिँ पूरा स्यना तल ला चाहिँ झीसं चाहिँ अभिनय यायेत अःपुइ। उके स्क्रिप्ट झीसं स्वये कथं चाहिँ, थ्व जुइ कथं, उके गय् अभिनय याये। उके ढले जुइ माल नि। आः नं सिरियस मुडय् वया मनू न्हिला च्वन ला वला। मिले मजुल। मखु ला। आः सुं मनू एकदम जोस पिकना भिलेनया पात्र जुया नि, मुस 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 न्हिला वला। भिलेन थाय् च्वनी मखु नि। मखु ला। अले व हिसाबं चाहिँ छगू गय् धकाः धाःसा मेहनत मयासें चाहिँ छुं नं जुइ मखु छु। फिल्म लाइनय् चाहिँ वयेत चाहिँ पहिला ट्रेनिङ छकः कायेमाः। आः झीथाय् थौंकन्हय् ला यक्व दु नि, मखु ला। नाटक स्यनीथाय् दु, अन वया गुरुकुल थ्यां थ्यां दु। थुके वना छकः चाहिँ 6 महिना, 3 महिना चाहिँ कोर्स याःसा गुलि छयुपति दुने कला दु खः झीसं पिकना चाहिँ क्यने फइ। मला, झीसं धायेगु ला व हे खः। छिगु इलय् नं चाहिँ थयुपति संघ संस्थात मतलब थय् अभिनय स्यनीपति अयु दु? मरु, उ टाइमय् मरु। अले उ टाइमय् चाहिँ गय् धकाः धाःसा व हे नाटकयुपति किताब स्वयेगु, अले व न्हाय्कं स्वयाः अभिनय यायेगु। उके चाहिँ ढले जुइमाःगु। उके चाहिँ छगू पात्रयुपति ठ्याक्क रोल स्वयेगु मखु ला। थुके चाहिँ झी डुबे जुया च्वयातःगु कथं चाहिँ डुबे जुइमाः। डुबे जुइगु धइगु चाहिँ खँ जुल। जस्तै थ्व अभिनय चाहिँ गुलि तक अभ्यास यायेमाः, प्र्याक्टिस यायेमाः? जस्तै आः म्ये हालीपिन्सं ला रियाज याइ सुथय् बहनी या थःत मिले जू टाइम तयाः 1 घण्टा, 1.5 घण्टा थःम्हेस्यापति टाइम स्वयाः चाहिँ याये याइ। थ्व अभिनय याइपिन्सं चाहिँ गुलि तक प्र्याक्टिस याउ, रियाज याउ, अभ्यास याउ चाहिँ जरुरत दु? थ्व चिज धइगु गय् धकाः धाःसा आः ठ्याक्क झीसं चाहिँ ज्या यायेबलय् चाहिँ स्क्रिप्ट ला झीथाय् प्रायः बी मखु, मखु ला। छाय् धकाः धाःसा स्क्रिप्ट बी कथं भतिचा लिक जुइ धकाः इमिसं हिसाबं बी मखु। तर गय् धकाः धाःसा स्क्रिप्ट छगू चाहिँ झीसं चाहिँ व स्वयाः चाहिँ झीसं यात ला चाहिँ उके चाहिँ डुबे जुया ज्या याये फइ। मखु ला, कथानं छु मागे याःगु खः। व छम्ह पात्र जुइदी, व पात्रं चाहिँ छु धायेत स्वंगु खः। उ चिजय् झीसं डुबे जुया ज्या याये फइ नि। सपोज धाइ नि, बलिउडय् च्वंपिं कलाकारतय्सं हे मखु ला, अन टोयलेटय् वनाः पुरा नं प्वगे यानाः डायलग। मखु ला। झीथाय् ला अयां मरु नि। झीथाय् थन गन सुटिङ याये वन, वन, का थ्व डायलग। अले उ जुइबलय् चाहिँ छगू गय् जुइ धकाः धाःसा, उके चाहिँ भचा डुबे जुइ थाकुइगु का। छुं नं अभिनय याये। छाय् धाःसा फिलिङ दइ मखु का। मखु ला। व जूलिं चाहिँ छगू गय् जुइमाः धकाः धाःसा, स्क्रिप्ट चाहिँ बियाः चाहिँ, उके चाहिँ निखार यानाः कायेमाल नि। व अभिनय चाहिँ डुबे गय् यानाः जुइ। एक्टिङ धइगु ला व नि। मखु ला, आः थन स्क्रिप्ट छगू बिल, का थ्व एक्टिङ या धकाः धाःसा जिं ला याये फइ मखु नि। धायेकथं ला, उकेत गय् यानाः वया, भचा फिलिङ ला दयेमाल नि। मखु ला। अले व हिसाबं थ्व अवस्था चाहिँ छगू किसिमं ला एक्टिङ यायेबलय् छिं गथे यानाः धइगु ला मुड दइ मखुपति, फिलिङ्स पिहां वइ मखुपति खँ जुल। व स्क्रिप्ट चाहिँ बी मखुपति छगू मेन कारण चाहिँ लिक जुइ ला धइगु खः। तर व लिक जुइ ला धकाः चाहिँ ग्यानाः स्क्रिप्टय् कलाकारतय्त मबिल धाःसा व कलाकारं चाहिँ जीवन्त अभिनय गथे यानाः याये फइ? याये फइ मखु नि, गय् यानाः याइ धाः। मखु ला, याये फइ धायेगु ला। छाय् धाःसा छुं स्क्रिप्टय् नं सपोज जितः छगू रोल बिल का। का छंगु पति थें थ्व धकाः धाल ला झीसं चाहिँ गन कोठाय् वनाः नं झीसं रिहर्सल याये फइ नि। जबकि जिमिसं चाहिँ उखुन्हु व लिबाय् धुंकाः धाःगु पति छगू फिल्मय् जिमिसं चाहिँ बानेश्वरय् वनाः जिमिसं रिहर्सल याना। रिहर्सल यायेबलय् चाहिँ ज्या नं बांलाइ। एकदम मुड नं फिलिङ एकदम व जुइ। मखु ला। छाय् व झीसं चाहिँ रिहर्सल यानाः याये कथं चाहिँ छगू ज्या गय् जुइ धकाः धाःसा एकदम रियलपन पिहां वइ का। छगू डुबे, उके डुबे जुया चाहिँ डुबे जुया। अभिनय याये फइ। जस्तै छौ थ्व जुन स्क्रिप्ट चाहिँ कलाकारतय्त बी मखुपति मेन कारण मध्ये छौ चाहिँ व जुल। लिक जुइ ला। लिक जुइ। व स्क्रिप्ट च्वइम्हस्यां चाहिँ कलाकारपिन्त छाय् विश्वास याये मफु ले? व ला स्क्रिप्ट च्वइम्हस्यां न्यनेमानि का व। छौ किसिमं ला थःयु कलाकारयात हे चाहिँ विश्वास मयाःपति खँ जुल। हजुर। उके चाहिँ छौ गय् जुइ धकाः धाःसा, झीथाय् छौ कमजोरी छौ नं छु दु धकाः धाःसा, जिं वया धाये पासाभाइपिन्त चाहिँ, छुं नं स्क्रिप्ट छौ च्वयेबलय् चाहिँ थ्व कलाकारत थ्व रोल, थ्व कलाकारत थ्व रोल, पहिला एकदम सोचे यानाः झीसं ज्या यायेमाः। मखु ला। भतिचा धिबातल धकाः धायेमाः, न्ह्याम्ह यार कलाकार यानाः ला जुइ मखु नि। स्क्रिप्ट जब झीसं च्वइ नि, व स्क्रिप्ट च्वयेबलय् चाहिँ थ्व रोल चाहिँ थुइत बी, थ्व रोल थुइत बी, थ्व रोल थुइत धकाः सरमिक स्क्रिप्ट चाहिँ च्वयाः ला चाहिँ, अले चाहिँ झीसं ज्या यायेत चाहिँ सिक्क अःपुइ। हजुर। छाय् धकाः धाःसा स्क्रिप्ट बमोजिम ज्या यायेत ला, ए, थ्व फलानायात ब्यु, उ थ्व फलाना, थ्व थथे जुल ला ज्या ला बांलाइ नि। छम्हसित धइ का 2 लाख रुपियाँ दां तः वइ, अले छम्हसित बी, अले व गय् यानाः याइ व। अले टेक नयाच्वनी ला, धराधर टेक नयाच्वनी व ला। मखु ला, ख्वाः नं उ जुइ मखु। स्क्रिप्ट बमोजिम आर्टिस्ट प्लस ज्या जुल ला चाहिँ फिल्म नं बांलाइ, फिल्म दय्कूम्ह डाइरेक्टर नं बांलाइ, होल कलाकार नं थाहां वइ, होल टिम हे चाहिँ फिल्म स्वइपिन्त नं न्ह्यइपुसे नि, आ, थ्व फिल्म दय्कातःगु गय् बांलाः। थ्व जुइमाल नि, मखु ला। हजुर। जि धाये वये कि फिल्म दय्कीपिन्त थ्वया तालं मखु, स्क्रिप्ट च्वयेबलय् चाहिँ कलाकार लुमंकाः छकः स्क्रिप्ट च्व। बरु 6 महिना मखुसा वर्ष दिन नं दय्की, पुरा स्टोरी बांलाक च्व, संवाद बांलाक। झीथाय् चाहिँ नेवाः प्याखनय् चाहिँ छौ जिं अनुभव याना, संवाद बमलाः झीथाय् छु। च्वइपिं, बांलाक च्वइपिं मरु खः? बांलाक च्वइपिं दु, तर गय् धकाः धाःसा, छुं चिजय् नं छौ गय् धकाः धाःसा, जिं छु धाये धकाः धाःसा, जिं मस्यू चिज जिं छिके न्यने, थ्व गय् यानाः याये। उ चिज धइ झीथाय् मरु का। उइ न्ह्यःने चाहिँ दबय् जुइ चाहे मजू छु झीथाय्। छुं चिजय् नं। तर जिं छु धाये धकाः धाःसा, न्ह्याम्हसित नं मस्यू चिज न्यने ला चाहिँ छुं नं स्यनी मखु। वं चाहिँ झीत चाहिँ हौसला बीनि, थुके थथे यानाः या, थुके थथे यात ला बांलाइ धकाः। हजुर। उ चिज झीथाय् मरु का। उइ कारणं सरसल्लाह कायेगु बानी चाहिँ झीके मरु। छाय् उइ न्ह्यःने व डोमिनेट जुइ धकाः ग्याः छु झीथाय्। नेवाः प्याखनय्। अले उ कारणं चाहिँ जिं छु धाये धकाः धाःसा, मस्यू चिज न्यनाः छु स्यन? झी हे प्लस जुइगु खः नि। छुं चिजय् नं जिं मस्यू छिसं सी, मखु ला। हजुर। छुं चिज नं खँ ला यक्व दु नि। छाय् धकाः धाःसा मनूतय्सं धइ थथे हे धकाः धाइ, उ चिज मखु। मस्यू चिज न्यने न्यने। जि ला गुबलें नं जिं स्पटय् वने मखु धाये, मस्यू चिज जिं न्यने न्यने। थ्व गय् गथे अले न्यनाः ज्या यायेत अःपुल। मसिक मसिक हावाय् चाहिँ नि तिनि मजिल। मजिल। न्ह्यागु चिज नं न्यनाः ज्या यायेत ला चाहिँ छौ गय् जुइ धकाः धाःसा न्ह्यागु चिज नं प्लस जुइ का। मस्यू चिज झीसं सी नि, मखु ला। आः थन गय् धकाः धाःसा व खँ सी धकाः मनूतय्सं चाहिँ व माइनस जुइ धकाः ग्याः का छु। थःथम्हं हे चाहिँ थःत मसिका तये बरु सीकेगु चाहिँ थः क्वय् लाइ धकाः सीकेगु चाहिँ चेष्टा मरु। अले उ क्वय् लाइ धकाः, अले लिपा जब रिजल्ट वय्कल क्वय् ला लाइ लाइ नि, उ गय् यानाः उ च्वय् लाइ व। मस्यू मस्यू चिजय् चाहिँ नि तिनि याः जू दु, गन जुइ मला। का छुं चिजय् नं चाहिँ मस्यू चिज धइ थः चाहिँ सिनियरपिं मनूतय्के सरसल्लाह कयाः यात ला चाहिँ इमिसं सल्लाह बिउ रे, बांलाः वया सल्लाह बी का। थुके थथे यानाः या, थथे या, बांलाइ धकाः। हजुर। मखु ला। हजुर। झीसं क्वय् च्वंपिं मनूतय्के मसःपिन्के ला न्यनी मखु नि। हजुर। छुं चिज नं जिं न्यने धाःसा स्यूम्हय्सिके, सःम्हय्सिके न्यने माल। अब क्यामेरा सम्बन्धी न्यने माल ला, एडिटर सम्बन्धी न्यने माल ला, डाइरेक्टर सम्बन्धी न्यने माल ला। व चिज न्यना वन ला चाहिँ इमिसं चाहिँ थुके थथे या, थुके थथे या धकाः ज्ञान बिल ला झीसं अझ प्लस जुल मखु ला। हजुर। सादा मन्यन ला वं कनी मखु नि, मकन ला लो ज्या वने जुइ मखु। च्वसाय् बाउ खँ ल्हानादिल छिसं। छगू किसिमं पति चाहिँ सेल्फ ह्युमिलिएसन धकाः धाःसां नं छुं फरक परे जुइ मखु। छाय्धाःसा थःम्हस्यां मस्यू चिज न्यनेत हे मनूत छाय् हिचकिचाइ जुइ धइगु खँ जुल। नापं चाहिँ छगू किसिमं झीपिं नेवाः संकिपा ख्यः चाहिँ अझ चाहिँ क्वहां वनाच्वंगु दु, थाहां वये मफयाच्वंगु दु। हजुर। कारणत मध्ये चाहिँ छु कारणं यानाः चाहिँ अझ थाहां वये मफु थें च्वं? मखु, झीथाय् थन गय् धकाः धाःसा फिल्म दय्केगु धकाः धायेवं दुई चार 8म्ह 10म्ह कलाकार तयाः फिल्म दय्कां फिल्म जुइ मखु, फिल्म मेकर उ मखु। जबकि इन्डिया फिल्म दय्केबलय् इमिसं वर्षौं 6 वर्ष, 5 वर्ष लगे यानाः फिल्म दय्की। तर उके सेटिङ यानाः कलाकार छनौट यानाः जब स्क्रिप्ट इमिसं च्वइ नि, इमिसं ला थ्व थ्व कलाकार थ्व थ्व धकाः इमिसं पुरा स्क्रिप्ट च्वयाबलय् इमिसं चाहिँ व यानाः याइ नि। यो चिज चाहिँ थन जुइमाल। जुइमाल। तर गय् धकाः धाःसा व जुल ला चाहिँ छगू गय् धाःसा कलाकारत नं बांलाइ, मखु ला, स्क्रिप्टं धाःगु थें यानाः फिल्म नं बने जुइ, डाइरेक्टर नं थाहां वइ, होल टिम थाहां वल ला चाहिँ फिल्म दय्‌कीपिं मनूतय् हौसला व जुइ। जबकि झी थ्व रामकृष्णया खँ ल्हाये का। जबकि पट्टाचारा दय्‌कल का। हजुर। 151 दिन चले याये धइगु कम मखु नि। नेपाली फिल्म आःतक उलि चले मजू नि। वं, हजुर, गुण हलय् वन। 151 दिन वं फिल्म चले याना ब्यूबलय् दर्शकत ला एकदम मुजुल नि, ए, नेवाः प्याखं नं। छम्ह जिथाय् पसलय् वयाः छम्ह नागबहालय् च्वंम्ह पति मांया उमेरम्ह पति न्ह्याबलें वयाः हाय्‌का वयो। गय् फिल्म दय्‌कूगु छिमिसं, न्हिच्छिं ख्व नं ख्वयेगु, न्हि नं न्हिलेगु। जिं 25 गः फिल्म ला स्वये धुन फिल्म। म्हाइपुसे नं जिं फिल्म स्वयाच्वनागु। सिक्क बांलाः फिल्म बाबु धकाः धाइगु। क्वालिटी जुयाः पिहां वये माल धइगु खँ जुल मेन चाहिँ। क्वालिटी जुइ माल। अले अनं वयाः क्रिसा गौतम दय्‌कल। उ फिल्म नं बांलाक चले जुल। 68 दिन चले जुल। थाय् धाःसा चले मजुइ मखु, तर मखु, तर उकेत चाहिँ गुलि किसिमं, गुलि मेहनत याये माःगु, गुलि कलाकारत गय्‌पिं चयन याये माःगु, अय् चिजय् चाहिँ झी यक्व लिउन लानि धइगु चिज चाहिँ छगू खँ जुल। छिसं थेक स्वयेबलय् 28 वर्षया पति छगू अनुभवं चाहिँ छु धाइ अभिनय विषयले? 28 वर्षया अनुभवं छु धाइ? अभिनय धइगु छु खः थें च्वं? अभिनय धइगु छगू गय् धकाः धाःसा छुं चिजय् नं छगू डुबे जुइगु का, पात्र जुयाः। अभिनय धइगु थ्व हे मखु ला। स्क्रिप्टय् डुबे जुइगु धाये मानि। हजुर, कथालय्। कथालय् डुबे जुइगु। क्यारेक्टरय् डुबे जुइगु। आः गुबलें भिलेनय् जुइ माल, आः गुबलें कमेडी जुइ माल, आः गुबलें पुलिसया रोल याये माली, गुबलें डाक्टरया रोल याये माली। तर जिं ला यक्व रोल ला जिं याये धुन। तर आः चाहिँ यानागु हिसाबं चाहिँ आः भिलेनय् जक अफर बी। तर छितः चाहिँ छगू किसिमं भिलेनया अफर वयाच्वंगु जुल। भिलेनया अफर मवःसे चाहिँ, मतलब मेगु मेगु पति क्यारेक्टरया पति चाहिँ जितः चाहिँ थ्व क्यारेक्टर छगू चाहिँ तसकं याये मास्ति वयाच्वंगु दु धइगु पति अय् छुं दु ला? आःतक ला फुक्कं चिज ला अलग अलग जिं 20-22 वटा फिल्म ला म्हिते धुन, मखु ला, नेवाः प्याखं छकय्। उके चाहिँ जिं आःतक छगू नं छगू फिल्मय् गुबलें मिले मजू का। म्याच मजू। म्याच मजू। फरक फरक हे। फरक फरक हे। गेटअप नं फरक जुइ, ड्रेस नं फरक जुइ, अलग हे का। तर छगू टाइटल छगू जक सेम जुल, भिलेन या कमेडियन। हास्य वये जुल। आः भचा झी थ्व ख्यालीपाखे वने। गुलि वटा ख्याली म्हितादिया छिं? ख्याली ला यक्व हे म्हिता नि। आः 4 वर्ष भित्र ला यक्व हे ख्याली म्हिता दइ नि। आः युट्युबलय् तयातःगु दु। आः यानागु हिसाबं चाहिँ थ्व तरकारी पहलवान धाःगु ति छगू। हजुर, तसकं हे बय् बय् थ्व। जिं नं स्वया तसकं जक न्ह्याइपुसे च्वं। हजुर। छगू किसिमं ति तरकारी डन। मला छगू तरकारी पहलवान। हजुर। तरकारी लुटे याःगु। हजुर। तरकारी म्याच हप्ता उठे याःगु। हप्ता उठे याःगु छगू किसिमं रोल उके। तर उके चाहिँ छगू गय् धकाः धाःसा मेसेज दुगु ति खः व। तर मनूतय्सं चाहिँ भचा बांलाक थुइका काःसा तसकं बांलाइगु ति खः व। छाय् धकाः धाःसा सुं मनू नं वयाः थेक यानाः बजारय् वयाः हप्ता काः वयेगु, थ्व काः वयेगु, थ्व काः छगू मेसेज बियातःगु। व झी मिले जुल ला चाहिँ व मनूतय्त ख्याना छ्वये फु धकाः क्यना। अले उके चाहिँ छगू चिचा व सुटिङ यानाच्वंगु टाइमय् छकः गय् जू धकाः धाःसा क्यामेरा सुचुका तइगु, तरकारी बजार अन कालीमाटी सुटिङ जुयाच्वंगु टाइमय्। अले अन थाय् पसलय् चाहिँ ठ्याक्क स्याउ पसः दुगु का अन। अले पसलय् चाहिँ जिं ठ्याक्क बिचाः याना। थ्व मसीका जिं स्याउ छकः लुटे याना नये धकाः। फटाफट वना, उके चाहिँ झट्ट स्याउ छकः कयाः क्वाः पुने, थ्व ख्वाः छकः स्वयाः मर्स्याना ग्यात का व, तसकं हे। अले लिपा चाहिँ सुटिङ सिधय्काः चाहिँ धायेबलय् व जुन व छिसं चाहिँ स्याउ लुटे याःम्हस्यां, लुटे याकूम्हस्यां चाहिँ व ग्यात व। सुटिङ जुयाच्वंगु धइगु चिज मस्यू, चाहिँ मस्यू। मस्यू। ग्यात व, तसकं ग्यात का। ए, सबै फलहाल यसमा। छु छु दु जम्मा झोलाय् ति। धायेबलय् ग्यात व। धात्थें लुटे याः वल का। अले व जूगु चाहिँ लिपा व टेक सिधल। लिपा धुंकाः ला छगू न्यने मास्ति चाहिँ। लिपा जुन, लिपा ला म्हसिल जुइ पक्कै नं सुटिङ यानाच्वंगु धया। उइ पति जुन रियाक्सन चाहिँ गथे वल? एकदमै बांलाः। व ग्याःगु एकदम झीत माःगु व नि, मखु ला। हजुर, व ग्याःगु ला जुल, मस्यूनिबलय् व ग्यात छिसं जुन चाहिँ स्याउ लुटे यात। व मस्यूनिबलय् ला ग्यात, लिपा चाहिँ सुटिङ जुयाच्वंगु खनी का धया चाहिँ म्हस्यूबलय् उइ रियाक्सन चाहिँ गथे जुल? अले लिपा न्हिल व। अले जिं, अले स्याउया गुलि धिबा जुल। जिमिसं सुटिङ यानाच्वनागु खः धकाः वइत नं स्याउया धिबा जिं बिया वइत। हजुर। अले न्हिलाच्वन का व। थाहै भएन मैले सुटिङ गरेर आएको धकाः। अब गर्नुपर्ने यस्तै हो धकाः धयागु। थथे याये माः व थथे धाःसा। आः सीकाः ला छं ख्वाःया रियाक्सन बी मखु। बी मखु। झ्याप्प मिक्क कयाः क्वांप्प नयाबलय् जिगु नं रियाक्सन व छंगु नं ख्वाः रियाक्सन वःबलय् ला छं ला ग्याः थें जुल। अले तसकं न्हिल का। न्हिलाः त्यो स्याउइ धिबा नं बिया। अले न्हिच्छि अन सुटिङ याना, 2 घण्टा ति सुटिङ याना। तर ख्यालि मध्ये जिगु हिट जू ख्यालि चाहिँ व का। तरकारी पहलवान। आः थौंकन्हय् युट्युबय् नं तयातःगु दु, व वें युपति। व मानसिक हस्पिटल युपति स्टाइल नं छौ, वें तयुपति, व नं छौ, उके चाहिँ छौ गय् धकाः वें युपति, वेंतय्सं चाहिँ छु चमत्कार क्यनी धकाः, व चाहिँ क्यनातःगु खः। तसकं बांलाः व नं न्ह्यइपुसे। छिं चाहिँ उलिमछि ख्यालि म्हितादिल। लुमं ला गुलि वटा म्हिता? म्हिता जि आः 4 वर्ष म्हिता कार्यक्रम चले याना धायेबलय् म्हिता जि। उके मध्ये नं चाहिँ दक्वसिबलय् लुमंके बहःपति छुं युपति दु ला? आः वय् का, थ्व वें युपति। वें युपति जुल, अले थ्व तरकारी पहलवान जुल। आः यक्व दयंगल नि, आः 16-17 वर्ष दयंगल, आः गुलि स्वइगु खः ल्वः नं मुनावनी नि मला। आः छकः निकः पासापिन्सं युट्युबय् तयाबलय् चाहिँ ठ्याक्क स्वयाः न्ह्यइपुसे नं नि, ए, जिं यानादिल। आः चाहिँ न्हिलेमास्ति वः। तर जुन छिं चाहिँ थ्व ख्यालि चाहिँ थःगु अभिनय यानादिल। थुके अभिनय यायेपति हुता चाहिँ गथे याना चूलात? आः थुके चाहिँ झी थ्व साम अडियो भिडियो पाखें झीसं चाहिँ सुरुवात यानागु जुल नि थ्व। हजुर। अले अनं अब म्ये निपु, अले ख्यालि निगू, अले थनिउपति कल्चरया बारे चाहिँ छौ याना झीसं चाहिँ 25 मिनेटयापति कार्यक्रम छौ दय्काः चाहिँ जिमिसं सुरुवात यानागुपति का थ्व। हजुर, हजुर। उलिमछि ख्यालि नाप संकिपालय् छिसं चाहिँ जीवन्त थःगु अभिनय बियादी धुंकल। आः चाहिँ भावी योजना चाहिँ छु दु? छु याये मानि, छु याये मास्ति वः थें जू अझ? मतलब चाहिँ कलाकारिताया ख्यलय् अझ छु याये धइ थें जू? आः छौ इच्छा दनि कि भोजपुरी फिल्म छौ म्हितेगु इच्छा दनि का ना। भोजपुरी हे छाय्? भोजपुरी छकः न्हापांनिसें बिचार यानाच्वनागु खः। उखुन्हु खँ नं ल्हानागु दु पासापिन्त, भोजपुरी च्वंपिं पासापिन्त। छकः गय् धकाः धाःसा छकः भोजपुरी नं छकः वना स्वये। मखु ला? हजुर। आः मनूतय्सं धयाच्वंगु दु, छकः भोजपुरी नं म्हिति धकाः धयाच्वंगुलिं चाहिँ आः उखुन्हु जिमि पासायात धयागु दु, स्क्रिप्ट नं च्वयाच्वंगु दु, मखु ला? आः स्वये गय् जुइगु खः। लगभग जुइपति चाहिँ लगभग पक्का जुइ धुंकल। आः थ्व आः ला धाये मखु नि जिं, मखु ला? आः जुइ धकाः खँ ला ल्हानाच्वनागु दु, आः मस्यू आः गय् जुइगु खः। छाय्धाःसा बजेट यक्व माःगु का इत, मखु ला? आः झीसं चाहिँ दय्केगु तरिका गय् धकाः धाःसा इमिगु हिसाबं चाहिँ उखे च्वंपिं कलाकारत नं, थन च्वंपिं कलाकारत नं सामेल यानाः दय्केगु धकाः खँ ल्हानागु खः। भोजपुरी नाप झीथाय् च्वंपिं कलाकारत नं। छाय् धकाः धाःसा व जुल ला चाहिँ धिबा सां उठे जुइ नि भति भति। कम बजेटं दय्केगु टार्गेट का। हजुर। छाय् धाःसा अन ला करोडौं खर्च माली, मखु ला? हजुर। अले झीसं उलि मखु कि झीसं चाहिँ व कम बजेटं 60-70 लाख खर्च याना। खर्च याना भोजपुरी फिल्मय् भोजपुरी हजुर, भावी योजना चाहिँ भोजपुरी संकिपाय् म्हितेगुपति छिगु छौ इच्छा दनि का ला। थ्व इच्छा छिगु याकनं पूवनेमा धइगु भिन्तुना देछाना, भिन्तुना बियाच्वना। अले नाप चाहिँ स्वकुमि भाजु मय्जुपिनिगु लागि चाहिँ छुं सन्देश दःसा तयादी फइ। जिगु चाहिँ थ्व फागुनय् चाहिँ छौ फिल्म रिलिज जुइत्यंगु दु, कर्म। अले कर्म छौ, व छौ नं दु, अले छाय् मदुसा धाःगुपति नं फिल्म दु। व नं स्वयादिसँ। आः वया दर्शकवृन्दत नं ज्वजलपा। मेगु ला झी थ्व नेपाः च्यानलय् च्वंपिं टेक्निकल दाजुकिजापिन्सं जितः गुलि ग्वाहालि यानाब्यूगु दु, इमित चाहिँ सुभाय् दु। थ्व निगू संकिपाया लागि नं छितः चाहिँ हाकनं छकः भिन्तुना देछानाच्वना। छितः यक्व यक्व सुभाय्, थःगु मू वंगु ई बियाः चाहिँ थन स्टुडियोलय् खँल्हाबल्हा यायेगु निंतिं झायादिल। अले नापं नेपाः च्यानल परिवारया पाखें छितः चिचाधंगु मतिनाया चिं छगू नं लःल्हाये स्वीकार यानादिसँ। हजुर, स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं थन मू पाहां कथं लोकंह्वाःम्ह कलाकार भाजु मोहिद्दिन खान जु नापंगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वया। वय्कःया विषयलय् छिकपिन्सं यक्व चिजत सीकादिल धइगु भलसा कासें थौंया थुगु ज्याझ्वःसं जि सुशील शाहीं बाया वनेगु उजं फ्वनाच्वना। नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।